गैस सिरा गे हे, जावा ना भरवा के लाहा रे, साग भात ला कामा रांधहूं? मैं कॉलेज जाहूं अम्मा, मोर प्रैक्टिकल चलत हे, ए छोटे गुड्डू जाही। मैं एला पलो के बारी ल पलोय ल जाहूं अम्मा, ए बड़े गुड्डू ल भेज ना, इही जाही। तहूं कोनो डहर जात हस त बता दे रहे जी। अरे मैं ह बैंक जात हंव वो। वही डहर गैस ल भरवा के ला लेबे त जी। अरे नइ बनय वो संतोषी, पैसा एक झोंकावत ले देरी हो जाथे। का करत हस वो मोर करेजा? सुलहारे बर तो तोही ला कहि दे, अतका घाम म मैं ह छेना बिन बिन के टघलत हवंव, तेन तोला काय हवय, गैस सिलेंडर ला दंव कहत हस। अब वो दे तोरे जुगाड़ म त लगे हंव वो मोर लौंग लत्ता। रुकबे जी, एक कन भैया के फोन आवत हे। हाँ, ले ले, गोठिया के लगा। अतका बेरा म फोन लगावत हस, अउ मैं तोला बोले हंव, तेन ह तोला सुरता हवय धन नइ हे? मोला सब सुरता हे वो मोर करिया गुलाब जामुन। ले त तैं ह 9 बजे सिलेंडर ला धर के मंडल के टिबेल म आबे। कतेक बेर ले गोठियाथे रे, रुक तो लगावन दे। हाँ जी, बता। त रात कन के बजे मिलबो? 9 बज के 20 मिनट म मंडल के टिबेल आबे। ले हव वो मोर गोबर चोट्टी। अरे अब मोर जान ल टिपटिपात घाम म छेना बिने ले। आधा घंटा पहिली आगे मोर जान ह, सिलेंडर के संग म मोला देखही त मोर खुश हो जाही। अरे या, तैं एती बर का करत हस गा बड़े गुड्डू, तोर तो पेपर चलत ना। अबे साले, मैं ह तोर ले बड़े हंव त मैं ह पूछतेंव धुन तैं ह मोर में पूछबे बे? बारी पलोय ल आय रहेंव गा भैया। तैं गैस सिलेंडर ला धरे धरे आबे रे। ए ददा, देरी हो गे हवय। तैं ए तीर कतेक बेर के आगे हवस जी? आधा घंटा हो गे बेबी। ए तोरो सेटिंग हे का? हाँ भैया। ए मोरो सेटिंग हे। ए ददा, दूनों भाई। दूनों भाई तड़ा तड़ा हलाथन का? चल। तैं एक ठा सिलेंडर के बात करथस बेबी, तैं कहिबे त पूरा गैस एजेंसी ल खरीद दूं। या। या, ए कोन ए दादा? चल ना दाई, तोला घर म मुनगा कस छिलही। भाग ले दादा, अउ एहू छोड़ धोखेबाज ला। अरे तैं कहाँ भागत हस जी? अरे तोर जी के चक्कर म रेहूं त मोर बाई ह मोर जी ल हेर दिस। अरे आ ना वो मोर महतारी अम्मा, ममा गाँव नइ जाथन तेन अतेक सजत धजत हस। अरे कहाँ राजा, पारा म दिखबे नइ करस, कहाँ आथस जाथस? ए दे हमर बहिनी के बिहाव होही तेखर बर दहेज के सामान ले ल तो जावत हन। ले चल रे। है ना अम्मा? हाँ बेटा। मोर ददा ह हमर नोनी के बिहाव बर 7 लाख के करजा ले हे। रोगहा नहीं तो, अपने अपन काबर बफलत हस, करजा करेन तेला नहीं पूछा तभो ले। अउ तैं कब बिहाव करत हस? पहुर तो होही मोर बिहाव, है ना अम्मा? ले चल। गली खोर म काबर मारथस अम्मा, बिहाव करे के लइक हो गे हंव तभो। ये छठवां दुकान आय संगवारी, इहाँ सस्ता म मिल जात टीवी त बढ़िया बात हे। हाँ। जिहाँ जाबे तिहाँ 55,000, 60,000 कहिथे गा। ये चोचला तो आ गे, उहू म चित्र दिखही, उहू म चित्र दिखही। ले अम्मा उतर, मैं टीवी छोड़े के बाद तो लेगे बर आहूं, है ना? हाँ। इहाँ तो बढ़िया बढ़िया टीवी दिखत हे संगवारी, का रेट के हे तेन? ले डरेव गा? अरे कहाँ अभी लेवाय हे रे बाबू? तहूँ मन ला देखथंव गा, सगरी सामान ला ले डरेव, एक ठन टीवी भर बाँचे हे, तेखर बर तहूँ मन कोचोर कोचोर करत हा, जइसे धर अउ रेंग। अरे ये ह त कउहा महंगा होही रे। अरे बेटी के बिहाव करत हव, 14-15 हजार ला डर्राथस गा, एक पीत बिहाव होही, 50 पीत थोरी होही। चल, ए दे सेठ, एखर बिल बना दे। हव, ए दे सेठ केरा। 14,000 के होइस। फेर पइसा ल देख मोर आत्मा नइ होवत। अरे दे ना, गिनत हे, एल धर गा। ए, बिल ला धर के आबे। कइसे पलट के कर? ओ दे, 14,000 के टीवी फोर दिस, रात भर म हार्ट अटैक थोरे आही संगवारी। ए, दुकाने वाले ताय, केरा ल खा के फेंकिस हे। ओ हनो हर साले तैं हर। इहू फोन ला काटत हे रे मोर चंदा रानी हा। ले जात हंव वो मंडलिन। बाबू, तिहार ह दू चार दिन बाचे, मोर बर पिचकारी लाबे ना गा। पउर के पिचकारी त बचे होही रे, तोर बर कहाँ नवा लाहूं? त उही पिचकारी ल हर साल खेलहूं गा। हाँ गा, लेबे न गा, नवा पिचकारी लेबे न गा। हाँ बेटा, लाहूं रे। बाबू, मोर बर केमिस्ट्री अउ फिजिक्स के गाइड लाबे ना गा, पेपर चलत हवय, तैयारी करना हवय। हाँ बेटी, तोरो बर लाहूं। उठा लिस, उठा लिस। ओतेक बेर ले कहाँ गे रहे वो मोर चंदा रानी? 35 कॉल करे हंव तोला, 35 कॉल। देख। वो घर म सब झन रहिस हवय ना, बाबू, भाई, अम्मा मन ह, अब कोनो नइ, अब बता। कोनो नइ हे? बड़ दिन हो गे तोला देखे नइ हंव, देखे के भारी साध लगत हे वो मोर चंदा रानी। अब इहाँ के तो तोर काम सिरा गे, अब 2 घंटा ठलहा का करबे, तेखर ले संतुक साइड म जा तरई कर देबे अउ कल पलस्तर के काम ला लगा देबे। हव। नहीं ना जी, अभी मोर एग्जाम चलत हवय, पेपर के बाद। नहीं वो सबितरी, ओइसने कहि कहि के मिलन के डेट ला घुचावत हस त तोला बने लगथे, फबथे रे तोला? नहीं घुचावंव जी, बता कति आना हे। हमर नवा घर बनत हे नहीं, गौंटिया कोठार तीर, उहेंचे आबे वो मोर चंदा रानी सबितरी। ले आवत हंव, तेखर बर मया ला बचा के रखे रहि रे मोर राजा। ए, कइसे करत रहे, कामा लगवा डाले, अपन ध्यान में रखे कर ना जी। अरे, तोरे में तो आत रहे तभे तो लगिस हे। ले हटा, ए ना, तोरे दे तोर बर चांदी के सांटी लाहूं आय। नहीं जी, अतका खर्चा मत कर, बजरहा के ले आबे। कोन हे हमर ऊपर पानी छींचत हवय? छोड़ ना वो तो पानी ला, कोनो में ओंधरी कोंधरी में घुस रहिस, अतका सुघर गुतुर गुतुर गोठियाय ल मिले। अउ बता, अउ तोर मोबाइल के रिचार्ज बांचे हे? ए, कोन हे रोगहा मन हमर ऊपर पानी छींचत हवय? हमर मया ला नहीं देख सकत हवय का? हाँ, नहीं देखत हंव। बाप रे! आनी बानी कापी किताब लेवत हस, यदि पढ़ाई करत हँव कहिथस। वही पैसा कापी किताब लेके मोला पढ़ात रहिसे गा। निच्चट भोकवा हस जी। ए दादा। अरे भागो नोनी, नहीं तो बने हला दी। नोनी कथे रोगहा। फेर हमन काबर खटिया लेबो अम्मा? काली ममा मन घर पुनदान म पाबो खटिया, तेला घरे लाबो। हैं, फेर काबर पैसा फंसाबो? नइ लेवन कुछु चीज। सब ल तोहिल थोरे धराही रे। पर भांचा, सग भांचा रहिथे तेनो नहीं तीन हिस्सा होही ओ ह। अउ वो मोर अलावा ओखर अउ कोन भांचा हे? सग रहो चाहे पर रहो, पूरा पुनदान ल त महिच पाहूं। पूरा ममा गांव तो एक झन महिच भर भांचा हंव। तोर उम्मर ले जादा तोर लालच बाढ़ गे रे, उसने तैं, उसने तोर ददा। त ओकर संग म मोला काबर खिसलावत हव? तुमन महतारी बेटा कांव कचर किलिल कालल होवत हव। मैं राधा कृष्णा कुछ बोलेच नहीं यार भाई। हाँ, तैं कुछु नहीं बोलत हस जी। मैं नहीं देखत हंव तोर मुंह अउ हाथ संगे संग जलत तेला। अरे चुपे रहन तुमन ह। ए दे सिला गे मोर चप्पल ह। मैं जात हंव ममा गाँव, तुमन कांव कचर झन हो, तुहू मन संच के रहे आ जाहा। अरे भांचा, कउखन आगे गा? पाँव लागी भांचा, पाँव लागी। खुश रही ममा, जियत रही। अउ वइसने मोला पुनदान देत रही। बाबू, महूं कान फुकवाहूं गा। अरे अभी नहीं फुकवावे बेटा, नान अक हच रे, जाने सुने के लइक हो जाबे त फुकवाबे। जौहर सामान जोरे हे रे राजा, तोर ममा मन तोर बर। कल कामा लेगहूं, भिखारी के ट्रैक्टर ला मंगवा लेथंव। ए जलेश्वर, हमर ममा गाँव आबे का पीपरखुटी? मोर ममा जोरन म कउहा कन सामान जोरे हे। लेन त तेल डलवाए बर 1000 डाल दे। भारी गजब गोपाल मनखे हस यार, मैं कहे नहीं पांव त 1000 सरवन मोर खाता म डाल दे। आन दे, आन दे, अउ पीछू आन दे। हाँ, भई, अतके म रोक ले। एक खटिया ल पहिली धर लेथन। पहिली गद्दा ल लेगबो, अइसे म खटिया ल ऊपर म रखत बनही ना। या, तैं खटिया मन ला कइसे करत हस भांचा? तुही मन तो मोला फोन करे हव, तेने सामान ला टेम्पो म भरत रहेंव गा। तुमन अपन काम बूता म व्याकुल हव कि मही भरत हंव गा। अरे, ये ह तोर पुन के सामान नो हे गा, ये सब्बो सामान ह गुरु ददा के, तोर पुन के सामान ह दोती हे। अब ले ना, टेम्पो ल मंगा रहे त सब सामान ला तहीं भर दे न भांचा, अउ गुरु ददा घर गोल्हा पारा पहुंचा के आ जा। अउ का बोकर भैया देखत हस, जा सब सामान ला सुघर भर। चलो ती भाग दे।